से बोलना पड़ही दाई ददा। हाथ ऊपर जोरदार। आज हमर प्रथम दिन हे आज। हाँ, वहू मन ला समझत लागही, हऊ मन ला समझत लागही। हाँ, सबके सेटिंग अलग रथे। अउ माइक वाला ल हमन ला समझही, हमन ओकर ला समझबो, तब थोड़ा से जमही। अभी जमत नहीं हे, अउ समझत लागही बिचारा ला कि हमन ला का चाहिए। हाँ, तो जयकारा जोर से हो जाए, कथा आरंभ करबो। प्रेम से बोल सीताराम भगवान की जय। जय ताकत भर जय बोलना, नहीं आए तो जल्दी आ जाए। हाथ ऊपर जोरदार। प्रेम से बोल सीताराम भगवान की जय। दुर्गा मैया की जय। अपन अपन दाई ददा की जय। अपन अपन घर वाला। भाई देख, नारी मन बर पति देवता हे। तुमन बन जाव गौरी, मन बन गे गौरा, तहन न अखंड रामायण सफल हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जतका माता हो ना, सब देवी स्वरूप हो, अउ जतका पिता हे, सब देवता स्वरूप हे। अब देवी अउ देवता ल बनाए बर अतका बड़ा आयोजन होय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कइसे कथा होथे ते काबर हे? कन्हो बिगड़ जाए कहिके का कथा? मुड़ी ल डोलाव। काकरो कहीं बिगाड़े बर कथा होथे का कथा? कइसे? धुन बनाए बर हे, बिगड़े ते बन जाए, जीवन सुधर जाए, ओकरे बर कथा के आयोजन होय। कथा जीवन के व्यथा मिट जाए, दुख मेटा जाए, ओकरे नाम कथा हे ददा। अउ कथा सुन के हमर दुख नी मेटाइस, त फेर कथा सुने अउ बोले से का मतलब हे जी? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बहुत सुनाई कथा कहानी, मगर किसी ने बात न मानी। कइसे? अब्बड़ कथा होथे, लेकिन कोनो बातेच नी माने। काबर? वो बोलैयाच में सुर नहीं। बोलैयाच नी सुधरबे तब ते सुनैया सुधरही। ये एक कथा के महत्व हे। तब बोलत हस ना, तब ते अपन ऊपर पहिली अमल कर। वो प्रयोग ला अपन ऊपर लान, अब अपन सुधर गे नी, तहन ते बोलबे ते बानी में वजन आ जाए। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तब सुनैया घलोक अइसे ही कहाथे बहिनी, अउ तोरे में रंग ढंग नहीं हे। अब ते बोलबे ते में कोनो असर होही वो? कइसे? त बात ल अइसे बोल, ते कोनो घन चाहे चुप, अब अइसे बानी बोल, हे नी? त हृदय में सेधे। हाँ, कथा हे ना, हृदय में सेधे, तब कथा में आनंद आथे ददा। तो चलो ताली बजा के दो नाम संकीर्तन। मोबाइल बंद कर, अभी 3 दिन ले रहू, बोल बता दे ओला। अब मोबाइल के झंझट ल बंद कराव, हे नी? खींचे के होही तुंहर, ओ हमर रथन तिहां आ जाव। अभी कम से कम कथा ल सुनाव, ई तो झंझट हे दुनिया ला तमाशा करत दे। ये जब ले मोबाइल आहे, सब बिगड़ गे। अब बताहूं बाद में, अभी शुरू नहीं करंव। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये दिल बढ़ान हे ला। एक काम करबे, मोर बर ना काली एक ठन पोंगा बांध देबे, वही कर। मैं बैठूं ततकी जुआन चालू करहू ओला। हाँ, मोला ज्यादा चाहिए। हाँ, वो बस्ती डहार से मतलब नहीं, गांव भर के ते डहार हे। अब ये करनी दंदोरी त फेर होतिस का हे? हाँ। ये मतलब बने बढ़ा के रख दे, बाजा ला, वो ढोलक ला, एला, अउ बेंजो ला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हरे रामा रामा राम, सिया राम राम राम। हरे रामा रामा राम। ये हाथ ऐसे। राम। ई कन्नी। अब भगवान बर तो कनी हाथ ला टांगा हो, हाथ ऊपर जोरदार, सब ला ताली बजाना। तो एक बार के बात हे, एक बार त्रेता जुग माही, अउ शंभु गयो कुंभज ऋषि पाही। तुलसीदास लिख दे हे रामायण में, एक घांव बात हे, त एके घांव गिस होही का शंकर जी के साधु संत मन करे। अगस्त ऋषि तीर में शिव जी कई बार गे हे, लेकिन कोई घटना होथे ना, तेला एक बार कथन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। रामायण में कई बार एक बार लिखे, एक बार भूपति मन माही, कइसे? भय गलानी मोरे सुत नाही। दशरथ हा वशिष्ठ महाराज अपन गुरु कर एक एक घांव गिस होही का? कई बार गे, लेकिन एक घांव बात, कोई घटना होथे तेला एक घांव, हे नी, एक घांव गे रहे बहिनी, तीजा त अइसे अइसे हो गया। तीजा का एके साल गिस हे का? ओकर जीवन बीतत हे तीजा जात जात, लेकिन कोई घटना रथे तेला एक घांव कथन। तइसने तुलसीदास लिख दे हे, एक बार त्रेता जुग माही, अउ शंभु गयो कुंभज ऋषि पाही। अइसने 88,000 महात्मा मन सब बइठे हे अउ कथा का आयोजन करे। अइसने कथा नवधा रामायण चलत रहे। कहाँ? साधु मन के आश्रम, गौतम अउ ऋषि, वशिष्ठ ऋषि, हाँ, जमदग्नि, अत्रि, जतका सप्त ऋषि हे, हे नी? 88,000 ऋषि मुनि महात्मा मन सब बइठे हे कुंभज ऋषि आश्रम, अगस्त ऋषि आश्रम में, अउ कथा श्रवण करत हे। अगस्त जी कथा बोलत रहे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त कथा बोलबे अउ सुनबे ते में का फायदा हे? हरि अनंत, हरि कथा अनंता, अउ कहई सुनई बहु विधि सब संता। संत ले बड़े पावर हे संता। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। संत बने बर इसने दाढ़ी बढ़ाए के जरूरत नहीं है, न इसने माला मुंदी पहिरे के जरूरत नहीं है, न इसने, हाँ, भगवा कलर पहिरे के जरूरत नहीं है। कइसे? संत कोन ला कथे? जेकर हृदय में भगवान के निवास हो जाए। कइसे? जे भक्ति ल धारण करत हे, गिरस्त म रहि घलोक भगवान के नाम जाप होत हे, है नी? बैरागी हे तहू मन भजन करत हे, साधु संत हे तहू मन भजन करत हे, पशु पक्षी मन घलोक भजन करत हे। अब वो जतका भजन में शामिल हो जाथे ना, तेला का कहे गे हे? संता। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, संत ह छोटे, संता ह बड़े। संत के कामेच हे भजन कीर्तन करना। कइसे? राम राम नहीं कहिस, कइसे नांगर जोते ल जाही का हो? साधु संत ह, वो रामे राम कहे बर साधु बने हो। कइसे? अब गिरस्त जीवन में अभी कतका काम हे, अभी निंदई कोड़ई बाँचे। सरी सावा हो गे बहिनी। अब कइसे करबे या, काम होत हे, कथा सुने ल जाए ल लागे। काम बुता ल तियाग के आए हन नी। कइसे? अभी कई झन बहू मन के आदत हे, मंझनिया खाथे अउ सूतथे। है नी, त घर के मन गारी देव, "नी जाव, सूतेच रबे।" कथा होथे त कई झन मजबूरी म आके बइठे हे बिचारी मन। अतका जुवान एक दिन नेक नींद हो जाए रहे बहिनी। अब कइसे करबे, होथे, सुनत हस, त संता के पावर तो मिलत हे। कइसे? काम ल त्याग के आए हस नी, अपन अपन काम ह सब बर प्रिय हे भाई। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ काम बूता सब ल त्याग के हमन कथा श्रवण करत हन, ई तो संता के उपाधि हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। संत मन कथा श्रवण करत हे अउ सुनत हे। शिव जी समझ गे, अरे साधु मन कथा करवात, अउ कथा करवात त सती माता ल कहे लगे, "सती, अरे चल तैयार हो, कथा श्रवण करे जाबो।" आई कहाँ? अगस्त ऋषि आश्रम में कथा होत हे अउ कथा होए बर जाना हे, चल तैयार हो। है नी? तैयार हो किहिन तब तो सती माता तैयार होए लग गे। हव, माता मन ला आधा घंटा देरी च लागही। हव, रहन बहिनी, साड़ी ल बदलन दे या कही। घर में कमाए धमाए के साड़ी अलग, है नी? कहाँ चो जाना हे ते साड़ी अलग। भाई सिंगार लक्ष्मी माता मन हर प्रिय हे उंकर मन बर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सती माता बइठ गे नादिया बइला में अउ शिव जी अउ पार्वती चले लग गे। जय हो भोले बाबा नांदिया वाले आजा। जय हो भोले बाबा नांदिया वाले आजा। राम नाम अमृत सबको पिला जा। राम नाम अमृत सबको पिला जा। जय हो भोले बाबा नांदिया वाले आजा। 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 प्रेम से बोल भोलेनाथ भगवान की जय। शिव जी अउ सती माता दोनों झन पहुंचिन हे। देखिन संत मन त खड़े होगे, "आओ, आओ महाराज, आओ, आपके दर्शन होगे।" सती माता संग में आथे अउ शिव जी आथे, कथा चलत रहय। अउ अभी शंकर जी अउ पार्वती आ जाही त हमन बइठे रहबो? अउ मुड़ी ला डोलाव पथरा हो, चुप्पे रथो। शिव जी अउ पार्वती आ जाही त बइठे थोरे रहबे रे भाई। खड़े होगे सब साधु मन, अगस्त जी घलो खड़े होगे, "आओ, आओ महाराज, आओ, आपके दर्शन होगे, हमर जीवन सफल होगे। अब आओ, आओ, आपे के श्रीमुख से हम कथा सुनबो।" शिव जी कथे, "देखो भैया, मैं कथा बोले बर नहीं आए हूँ जी, सुने बर आए हूँ।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ सुने बर आए हूँ कि सब बइठ गे जमीन में। सती माता कथे, "ये जेला ऊपर में बइठारत रहिते हे, ये कर बइठाथे।" है नी, मैं कथा श्रवण करे बर आए हूँ। तब बोलबे ते में जतका फायदा नहीं है नी, ततका सुनबे ते में फायदा है कथा में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हमन ला काहे बोलबो, 3 दिन ले रबो, तहन बिहान दिन फरहार। कइसे? अब का बोले हन तेन तुमन जीवन भर याद रखे रहो। त श्रोता बड़े पद हे। हाँ, वो हजारों आदमी के कथा सुनत हे वो, अउ जीवन भर ओला राखही। हमन ला काहे बोलबो, भुला जाबो हमन। अउ तुमन 2 साल बाद अउ आबो, आई वो दारी अइसने अइसने कहे रिहिस या, आ रिहिस महाराज ह ता, अउ हमन भुला जाबो, काबर हमर रोज के काम हे बोलना। त बोलबे ते में, हाँ, ज्यादा फायदा सुनबे ते में हे दादा। त सुनव, जतका हो सकथे सुनना चाहिए। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शिव जी बइठ गे, अब बइठिस सती माता, अब काला वहू खाल्हे में बइठ गे बिचारी। अगस्त ल कथे, "ले, ले, बोलो आप कथा।" है नी? आंखी मूंदी शिव जी वंदना करिस, शिव जी ध्यान मग्न होगे, राम कथा चलत हे, सती माता के मन नी लगिस कथा में, है नी? वो बोलइया के मुंह ल देखे, अभी आंखी मूंदे हे, ते कल सरी कथा ले जानथे, ये डढ़ियारा कथा कहिया। सरी ले जानथे, वो आंखी मूंद के बइठे। वो मुंह देखे में समय बिता दिस गा। वो बोलइया ल देखे, अउ आंखी मूंदे शिव जी तेला देखे। हाँ, कथा पूरा होगे, आरती होगे, प्रसाद झोंक डारिन, का कथा कही तेला नी समझिस सती। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। प्रसाद दिन तब शिव जी कथे, "ले ठीक हे भैया, ले आज्ञा देव, अब चलत हन," कहिके बइठ गे शिव जी नादिया बइला में, सती माता पाछू में बइठे हे, अउ चले जात हे गा। अउ जात रहय तब त्रेता के बात हे, कइसे कथा चलत रहय, वो त्रेता में भगवान राम के अवतार होय, सीता जी के हरन हो गे हे। राम अउ लक्ष्मण दोनों झन जंगल में सीता जी खोजत आत रहय उधर, अउ एती ल आकाश मार्ग ले शिव जी हे नी, अउ सती माता जात। अब देखिस राम सरकार ला त प्रणाम करे लग गे भोलेनाथ हा, "हे सच्चिदानंद महाराज, तोरे कथा श्रवण करके आत हंव, अब तोरे दर्शन होगे, मोर जीवन सफल होगे।" सती रहय ते कथे, "कोन ला पांव परथस वो?" "अरे वही तो भगवान हे, एकरे सेती कथों मैं गांजा मांजा झन पिए कर कहिके। जेला पाथस तेला पांव परथस दई। अरे ये तो दशरथ के लइका हे वो, एकर घरवाली चोरा डारे हे कोने ते।" कइसे? अब जेला पाथस तेला पांव परथस। शंकर जी कथे, "तोर करम फूट गे, नी बांचस ते। कथा ल सुने रहते त भगवान ल जानते, कथा ल सुनेच नइ आस त काला भगवान ल जानबे?" सती, अरे इही तो परमात्मा ए, अखंड ब्रह्मांड नायक इही हे, हे नी? ये दुनिया के इही मालिक हे। हाँ, अइसे किहिस नी सती कथे, "हम नी पतियान वो, भगवान होतिस ते ओकर घरवाली कोन ले गे हे तेला नी जानतिस। बड़ भारी वह डारा बूटा ल पूछत हे भगवान," अइसे कहा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भगवान के लीला ला बड़े बड़े पार नी पाइन, ये सती काला पार पाही ददा। ता कोन जाने राम हरि तोर लीला ला कोन जाने, कोन जाने राम हरि तोर लीला ला कोन जाने, कोन जाने राम हरि तोर लीला ला कोन जाने, कोन जाने राम हरि तोर लीला ला कोन जाने, हरि तोर लीला ला कोन जाने, हरि तोर लीला ला कोन जाने, प्रभु तोर लीला ला कोन जाने, प्रभु तोर लीला ला कोन जाने, कोन जाने राम हरि तोर लीला ला कोन जाने, कोन जाने राम हरि तोर लीला ला कोन जाने। कोन जाने राम हरि तोर लीला ला कोन जाने, कोन जाने राम हरि तोर लीला ला कोन जाने। प्रेम से बोल भोलेनाथ भगवान की जय। सती ल कहे लगे, सती, अरे इही तो भगवान हे। कहे लगे, हम नी पतियान, जेला पाथस तेला पांव परथस, एकरे सेती कथों मैं गांजा वांजा झन पिए कर ते। शिव जी नानमुन, हाँ, गांजेड़ी नी होय ददा, जहर ल पी दिही ते अलवा जलवा कहीं बिगाड़ही जी। शिव जी के संदेश हे, हमन ओला गलत अर्थ लगाथन। शिव जी कहाथे, देखव, दुनिया ल जे विनाश के कारण हे, ओला मोला सौंप देव। जे दुनिया ल बिगाड़त हे, जेला तुमन नी संभाल सकव, तेला मोला देव। हे नी? जहर ल पी दिस, धथरा हे, ओला खा देबे, आदमी पागल हो जाही। कइसे? बेमेतरा जिला के बात हे। हव, करमत्ता भाजी सन में वो धथरा पान ह दू ठन पोइला गे, खा दिन 12-13 झन घर भर के पगला गे। 20 साल के बात हे, बेमेतरा जिला के। हव, मैं खबर न्यूज में सुने रहेंव तब कहाथंव। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कम जहर हे कथस ते। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हैं? कृपा हे भगवान के, वो कृपा हो जाथे त बांच जाथे। हैं? ये दे, ये खाली एला जमा दे रही सांप ह। हमन तो भाई काली कैंसिल हो जाही का रे काहत रहेन। राते के दवाई बूटी खवाएन, बने होइस, उठ ले देखी, 3 के बजत ले जागे हंव, एकर सेती आंखी कान खोर्रा खोर्रा दिखाथे। अउ 6 बजे निकल गेन उहां ले, काला सुतबे अउ। कइसे? हव, जय शंकर भगवान, तोरे कथा म जात हन ददा कहे। हव, रात भर जागे रहे। अउ एला जगाना पड़थे जेला, हे नी? वो सुतन नी दे। मैं सुतहूं कथे, तीन-चार राह पढ़हूं, जाग, जगाना पड़ही तो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हव, कृपा शिव जी के त आज कथा म आए हन। रात भर उसनिंदा, हव, एकर सेती जागे हन रात भर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हव, त दुनिया में जतका जहर हे चीज हे ना विनाश के कारण, ओला मोला दे दव। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, भांग, धतूरा, गांजा, ये जतका भी नशा हे दुनिया ल बर्बाद करत हे, वो चीज ल मोर कर लानो भैया, अवगुण ल अउ सद्गुण ल मोर कर ले लेके जाव। त आजकल हमन ओला गलत समझ गे। कइसे? शंकर जी के प्रसाद दे रे कथन, तोर ददा नी बाँचस, मरिच जाबे, मैं बता देत। बड़े बड़े नी बाँची, ते बाँचबे? देवता असन मर जात रहिसे, ये दुनिया ले सा जात रहिसे, तेला शिव जी धारण करिस, अउ शिव जी धारण करे, तेल ते धारण करबे कइसे? एक बात अउ बतात हँव, अभी शिव जी के सब पूजा करत हव, जब ले प्रदीप मिश्रा आहे, शिव भक्ति अब्बड़ बढ़ गे। कम पूजा चलत हे गा? कइसे? नी शिव जी के मंदिर में एको दिन वो पुजारी जला दिस ते जला दिस दिया। हाँ, नी तो दिया तक नी जले। अउ अभी सम्मार के जितना दिया बरथे, वो है नी, शंकर जी चरचरा जात। हाँ, वो व्हाट्सएप कर रहिस हमर करा। अउ देख ना भैया, मैं पानी कांजी वाला में मन तो आगी बारत हे कहे। कम पिसान के दिया बरथे गा? कइसे? अउ जे दिन पिसान के दिया बरही नी, ते दिन तुमन एक ठन बात ल गौर करहू, कुकुर मन गांव नी रहय, वो मंदिर में रथे। जान ना, आज तो बफर सिस्टम हे उहाँ के। पिसान के दिया जलथे, थोरको दिया बरिस बुझाइस तहन फेर ओकर शुरू होइस। है नी, वो तोर दिया बर गे भैया, एती हमर पार हक है। ता जे दिन सम्मार लगही नी तो कुकुर मन ल गांव नी पाते हा, सब कुकुर टकराहा हो गे शंकर जी के मंदिर में रथे। चलो, ओमन पूजा करही त हमन दिया ल खाबो, कम से कम हमरो तो उद्धार हो। अरे कम से कम वो मंदिर में जात हे, माथा ल टेकत हे बिचारा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तब तो हर जीव के उद्धार करत हे, भक्ति अब्बड़ बढ़ गे हे अभी। हाँ, अब्बड़ भक्ति भाई। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ खास करके माता मन, हाँ, अउ जोड़ी जांवर बने ते दोनों झन बने पूजा करत हे। बिरले मन, हाँ, अउ कई घर तो फेर पत्नी बने हे त पति अजरहा हे। आज उपास रहबो, कथे ते मरत रहो, उही दिन पी कही अजरहा। त गड़बड़ हो गे नी। अउ जेकर घर पति बने हे, आज उपास रहबो, कही नी तो ओकर घर वाली, कई झन घर वाली मन खबड़ी। ते रहे रे मरत रह, हमन बोजबोन कही। कइसे? अउ जेकर घर पति पत्नी दोनों झन बने हे, त फेर उद्धार हे ददा, है नी? त पति बिगड़े हे, त पत्नी बनाओ, है नी? पत्नी बिगड़े हे, त पति बनाओ। अउ भाई का घर जात हे का? घर जात हो? हाँ, ले जाओ। अब कइसे करबे बिचारी, वो नाती ल धर के आए। हाँ, ओला टेंशन हो गे। लोग लइका ल धर के आथो ना, तो थोड़ा से, हाँ, ज्यादा तन्ना खवा को मत आए कर। वो आधा बीच में जाना पड़ी वो दे। ओकर मन नहीं हे तब ले जात। अउ नी जाही त गारी खाही। कइसे करबे, लइका ठाकुर बिचारा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय। चलो भजन करो, विज्ञापन हो जाथे। हाथ ऊपर, जोरदार ताली बजा। राधे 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 श्याम से मिला दे। राधे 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 श्याम। ओ बता दे ओला, अंते ल देखत तेला। एती ल, एती ल देख दाई, अंते ल झन देख। ओकरे बर कथा होत हे, है नी? आज तो शुरू दिन हे, अभी दू दिन अउ बाँचे। हाँ, हाथ ऊपर, सब ला ताली बजाना हे। राधे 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 श्याम से मिला दे। राधे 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 श्याम से मिला दे। श्याम से मिला दे, घनश्याम से मिला दे। श्याम से मिला दे, घनश्याम से मिला दे। राधे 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 श्याम से मिला दे। राधे राधे राधे। बोले लागही का? कई झन के चलथे तेन। एला झूठ, काकरो घर वाला का नाम राधे हो, त कान नी भजो दई हो, भगवान के नाम हे। सब ल भजना हे दे। आघू म बइठे हे ना। हाँ, राधे कबे ते प्रसन्न होही, सीते कबे त राम प्रसन्न होही, है नी? हाँ, ये बात हे ददा। हाथ ऊपर जोरदार, तहू मन बल कराओ। राधे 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 श्याम से। राधे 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 श्याम से मिला दे। श्याम से मिला दे, घनश्याम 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 से मिला दे। राधे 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 श्याम से मिला दे। राधे राधे राधे। सुंदर शिव जी ल कहे लगे, "महाराज, वो भगवान नहीं होय, वो दशरथ के लइका हे वो, अउ ओकर घर वाली ल कोन चोरा के लेग गे हे, तेला खोजत, जेला पाथस, तेला पाँव परथस।" शिव जी कहे लगे, "सती, हाँ, ते कथा नहीं सुने अउ नहीं सुने त भगवान ला कहाँ जान? हम नहीं मानन वो, हम परीक्षा लेबो तब मानबो," किहिस ओ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शिव जी कथे, "बड़े बड़े के परीक्षा लेथे, ते ओकर का परीक्षा लेबे? अउ तोर मन में शंका हे त ले जा भाई," किहिस। शिव जी बइठ के बर रुख के खाल्हे, अउ इसने माला धरे हे। ए राम राम जपे के माला हे, हमरो गुरु जी दे हे बेटा, राम राम जपबे कहे। राम राम जपबे त तरबे, चैतू मंगलू कबे त मरबे, अब दूसरा के नाम थोरे जपबे, भगवान के नाम। शिव जी आंखी मूंदे हे, माला जाप करे लग गे। राम अउ लक्ष्मण ओती ले आथे सीता ल खोजत जंगल के रास्ता में, अउ एती ले सती माता चल दिस। अउ का परीक्षा लेव दाई? त सती का कहाथे? हाँ, जेला खोजत हे तइसने बन जात हंव। त सती सीता के रूप बना, सती सीता के रूप बनावे, सती सीता के रूप बनावे, सती सीता के रूप बनावे। पेड़ के ओट में ठाढ़े, पेड़ के ओट में ठाढ़े, पेड़ के ओट में ठाढ़े, ठाढ़े। जय हो। सती सीता के रूप बनावे, सती सीता के रूप बनावे। सती सीता के रूप बनावे, सती सीता के रूप बनावे। प्रेम से बोल भोलेनाथ भगवान की जय। राम अउ लक्ष्मण दोनों झन आथे, त सती माता सीता के रूप बना डारिस। हाँ, रग रग ले मुंह ल ढांके हे, अइसने माता मन के मर्यादा। ये दे, एकरे सेती आप मन ल देवी कथे, देवी, हमन ल नी कहे देवा मेवा कहे। छोकरा मन ल कथे का? माता मन ल कथे देवी। ये दे, गली म जात हस, मुंह ढांक, पानी जात हस, मुंह ढांक, भात साग परोसत हस, मुंह ढांक, तीजा जात हस, मुंह ढांक। ये दे, त कहाँ पाबे आजकल नावा नेवा नीन आथे, ते ढांके रथे गड़प ले, बिजली खंभा म झपा जाय। नावा नेवा नीन बहू, आठे दिन होई तहन अतका, एक कनी टंगात हे भाई, 15 दिन होई तहन अतका, एक झन लोग लइका होई तहन, कोई मतलब नहीं। नी बने दादा, जियत मरत ले तोप नहीं। मर्यादा नाम नारी। महाभारत में द्रौपदी शैलेंद्री कहि दिस। दसों इंद्री जीत के राखे, तेकर नाम शैलेंद्री। मुड़ कान ढांके हे, तेकर नाम शैलेंद्री। मर्यादा में हे, तेकर नाम शैलेंद्री। आजकल कहाँ शैलेंद्री? गाँव गाँव लेदरी लेदरी। तुमन ला नी कहंव दाई हो, नी आहे तेला कहा। अतकीच आदमी थोरे के गंडई कलम अउ हे, कई झन आज नहीं हे। अच्छा नहीं हे, कुड़ेरा वाला आहे ते ह, मैं नी जांव बहिनी, खाथों तहां सुतथों रे। हाँ, वो सुतेच बर जनम धरे दुखही। एको कनी त आज कथा में प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, नी आहे काली तेल केचकत नानू। ते चरा थास कही। अरे कथा म ते नानबे त फायदा तहू ल मिलही। वो भजही ते त मिलबे करही, ते नाने हस तेकर फायदा अउ मिलही। हाँ, एको झन ल ते जय राम कहि दे ना। कइसे? जय राम ते कबे अघवा के जय राम कहना चाहिए आदमी ला। ते जय राम कबे ना, त वो जय राम कही तेकर तो पुण्य ओला मिलबे करही, ते बोलवा हे तेकर पुन अउ, अउ ते बोले हे तेकर पुन अउ, डबल होथे। एकर सेती पहिली के सियान मन अघवा के जय राम कहि दे, डबल फायदा मिलही दादा, बोनस कही। कइसे? एकर सेती पहिली के सियान मन छोटे बड़े नी देखे। हाँ, जय राम बाबू, जय राम। पहिली जय राम कहि देते। भगवान के नाम ले बर का आगू पीछू? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ जे पहिली नाम लेथे भगवान, हाँ, फायदा दिही तोला का। ते बोलवाबे तेकर सेती अउ, वो बोलही तेकर सेती अउ, अपन बोलत ह तेकर सेती अउ। ये प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सती सीता के रूप बना हे, त सीता के रूप बनाना कोई मामूली बात नहीं हे दादा। अग्नि तो उमा, रमा ब्रह्मानी। कइसे? पार्वती, लक्ष्मी, ब्रह्मानी, ये तीनों झन मिल के घलोक सीता सन बनबो कही ना, तभो नी बन सके। त एके झन सती सीता सन हो सकथे? अतक सुंदर हे माता जानकी। प्रेम से बोल शीतला मैया की जय। अति सुंदरी। अब ये सीता बने हों कहि के खड़े हे। हाँ, वाह, अही हाय सीते कही तहन फेल हो जाही। त भगवान ह थोरे फेल होही दादा, वो तो दुनिया ल तारे बर वो अवतार ले। त गा पहुंचे लग गे, राम लक्ष्मण दोनों झन देखिन तब हाथ जोड़ लीन, माँ, ते कइसे एके झन जंगल में हस वो, ददा कहाँ हे किहिस? शंकर जी कहाँ हे? ये सीता बने हों कहात हे, ये कइसे जान डारिस दई कहात हे? अब मैं तो सीता बने हों, हाय सीते कथे ते मोला माता कथे, घबरा गे गा, शरमा गे, गलती करत हे, तेकर सिर नीचे हो जाथे। सती सिर ल नीचे कर लीस, राम लक्ष्मण मन प्रणाम करिन, प्रभु आगे बढ़ गे। ए आँखी ल उघार के देखथे, ते ओती ल आथे राम, लक्ष्मण, सीता। एला तभी खोजत रहिस दई। अउ ए कइसे मिल गे? फेर एती ल देखे, तेती राम, लक्ष्मण, सीता। एती देखे, तेती, जेती देखे, तेती राम, लक्ष्मण, सीता दिखे लग गे। आँखी मुंदिस नहीं त भीतरी में दिखे राम, लक्ष्मण, सीता। तब राम जइसे देवता नहीं हे, लखन जइसे सीता, सीता जइसे माता नहीं हे, गंगा जइसे नीर। राम जइसे देवता नहीं हे, लखन जइसे नीर गा, सीता जइसे माता नहीं हे, गंगा जइसे नीर गा। राम जइसे देवता नहीं हे, लखन जइसे बीर गा, सीता जइसे माता नहीं हे, गंगा जइसे नीर गा। राम जइसे देवता नहीं हे, लखन जइसे वीर गा, सीता जइसे माता नहीं हे, गंगा जइसे नीर गा। राम जइसे देवता नहीं हे, लखन जइसे बीर गा, सीता जइसे माता नहीं हे, गंगा जइसे नीर गा। राम जइसे देवता नहीं हे, लखन जइसे वीर गा, सीता जइसे माता नहीं हे, गंगा जइसे नीर गा। सीता जइसे माता नहीं हे, गंगा जइसे नीर गा। सीता जइसे माता नहीं हे, गंगा जइसे नीर गा। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। सती माता शरमा गे, राम लक्ष्मण आगे बढ़ गे। सती, हाँ, शिव जी कर पहुंचे लग गे। शिव जी आंखी मूंदे हे, माला जाप करत हे। हाँ, प्रणाम प्रभु, कथे आगे सती, कथे हाँ प्रभु, परीक्षा ले, त झूठ बोल दिस पति करे। कछु ना परीक्षा लीन्हा गोसाई। कइसे? वो आंखी मूंदे हे कहिके भोरहा मत रबे। वो डीडी डायरेक्ट मेट्रो चैनल पूरा, वो दुनिया ल देखथे, तोर करम ल नी देखही हो। शिव जी अतक भोला नहीं, आंखी मूंदे त कहीं नी जानत हे, कहीं झन कबे। आंखी मूंदे ते दुनिया ल देखत हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कछु न परीक्षा लीन्हा गोसाई, मैं कहीं परीक्षा नहीं लेव महाराज। हाँ, कीन्हा प्रणाम तुम्हारे ही नाई। ते पाँव परे तइसने महूँ पाँव पर के आत हों किहिस नी। शिव जी देखिस तो सीता के रूप बनाए रहा है, सीता के रूप बनाए हे कहिके जानिस हे। हाँ, क्रोध होके शिव जी, वाह दुष्टिन, ते मोर महतारी के रूप बना ले। अब तोल पत्नी स्वरूप में स्वीकार करहूं ना, त मोर भक्ति में दाग लगही। मने मन में शिव जी ओला त्याग दिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अतक प्रेम करे सती हा शिव जी ला, अगर कतिस मैं तोल त्यागत हों कतिस ना, त उत्ते मर जातिस सती। शिव जी ओला मने मन में त्याग दिस। हाँ, शिव जी तपस्या में बइठ गे दादा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, दक्ष प्रजापति के बेटी। हाँ, अउ सती के ओकर मइके गांव कनखल। हाँ, ओकर दई घर मइके गांव के नाम कनखल हे। शंकर जी के ससुरार के नाम कनखल गांव, हरिद्वार, हे नी? ओकर कनखल दक्ष प्रजापति के राज हे वो। अभी हमन सावन में गे रहेन दर्शन करे ला, केदारनाथ, बद्रीनाथ, हरिद्वार, ऋषिकेश। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कनखल, हे नी? आज भी वो अग्निकुंड जलत हे। हाँ, शादी होहे ते जलतेच हे, उहाँ लकड़ी दान करना पड़थे। गेन त उहाँ लकड़ी डारे हन हम। ले, हमरो सेती तोर शादी अउ हो जाए। शिव जी अउ पार्वती के आज ले जलत हे। जे सती माता वो कुंड में गिरे हे, कूदे, वो कुंड आज ले जलत हे। हे नी, ध्वस्त होहे ते हे, वीरभद्र काटिस मुड़ी ते, आज ले वो धुनी जलत हे। हाँ, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जगह दर्शन करके सब आए हन, अभी सावन में गे रहेन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय।